आज तो माई भी फोन धराइए ले दिन भर हमरा से बुलंटी काम करावत दिया। अब बतार बैठ रहत नहीं खे जा खाली पैसा पैसा कैले रहत। खुशी तुम्हारी है जब इसी में तो हम भी आंसू छुपाए। हेलो हेलो माई। हाँ बॉबी, हाँ का समाचार बा बॉबी? समाचार पूछे तारू। एक पल हमरा मन लागत है हम भाषा देलू लोग हमरा के बुढ़िया के घर में का भइल रे? का भइल कहा तारू तो निको मन नहीं के लागत। एगो मुतिया बाकी दिन भर पैसा पैसा कैले रहता। अब बुढ़ा जा दिन भर कहला काम कर इतना तो काम कर देनी। काम आ बबुआ जी नहीं खिया? बबुआ जी माई के यात्रा धके थी बाकी बबुआ जी तो आई थी तो यही रहती। हाँ इतना दिन रात में रहती। वहां के तो फोन कइले रही हमरा भेरी तो कहत रही कि मम्मी जी हम एक दो दिन में पहुंचे। काले फोन कइले रही। हाँ पता ना कब तक यहाँ आएम। अच्छा रोवा मत बबुआ। था बुरलांडी लेके तो मन करता कि पूछ के मुआ दी बुरलांडी के। हाँ अच्छा जाए तो सब ना करे के बाबू, घर द्वार अपन हटे ना अथी करे के। जल्दी भेज भाई के। अच्छा पाहुन आवत रहनु तो हम कहें पाहुन से लिया आवे खातिर 2-4 दिन खातिर आई है आ घूम काम कर चल जाइए। अच्छा रोमत नाम चावन के पूजा देखे मत बोला। हाँ बतिया ले छिनड़ी बतिया ले तोर तक खेला बेला हम सब बुझते बानी। बतिया ले बाप रे बाप, जब से ई घर में आयल बिया तब से हमरा के कदम एथी के धइले बिया ई आए आ मातारी से बतिया ले। अच्छा ठीक बा घबरो मत, रो मत, चुप रह, रो मत। ठीक बा रखत नहीं माई। का ये छिनरी कह दे नालिस मातारी से, कह दे नालिस सब बात कह देले नु। अब पेट के पानी पच गलौ नु। आय बताओ तो बाप रे बाप, ई ऐसन घर में आयल भी है हमरा घर में एकदम कुकुराह क के धइले बिया। ई बताओ 10 दिन आइला ना भए आ एकदम ई ऐसन खेल खेला के धइले बिया आ कि हम का कहि। ओ नतिया के बेटा भगरी थवा हमरा बेटा के माथे मोर देलक। एकरा के का तो बारा पढ़ल बिया। बाप रे बाप, छीनरो तू नहीं कही ना। हां जजुआ केल बैलो रे, दिन भर काम करवइले रहिला हमरा से। हां इतना ते काम करते हैं के पके दे। हां के खाना बना के खिया। बाप रे बाप, यो खाना बनाते तो बड़का काम करता रे। हां बड़का काम करता रे खाना बनाते रे तो। हां जाई ना बोलाली बेटिया में लगबे ते हमरा बेटिया में लगबे। हां तो के करे में लगी बेटी में लगबे। हमरा बेटी के नाम मत ले। अरे जाई बेटी के नाम मत ले आवेली तक सहेज के खात मुरैली। हमर हई चीज छुई बाप रे बाप, भतार मुए त होई नहीं छौ तहार कमीनी त हमारा लाड भतार के कमीनी दो तो हरे भतार के कमीनी सब चलत चल। हरे भतार के कमीनी सब चलता थे। के का त कमीनी पर तनी हेता ना। हां आए अब बुरलान ठपर बाप रे बाप, बुरलान ठप। आए आवे तो बुढ़ावा के आज। बुढ़ावा के आवता उनतिया के बेटा बुढ़वा आवता नु ते ही रहबे ना तो हम ही रहम घर में। ते ही रहबे काहे ना रहे। बाप रे बाप, पैसा नहीं ले बारी पैसा। बड़का पैसा देले बारे 20,000 रुपया देले। तिलक का बड़का बेटी भइल बारे 20,000। हां 20,000 दिन हमरा के। हां बड़का 20,000 पर एथी आइल बारे ते। तो निसा गाना का कोदनी को बनवावे के। बाप रे बाप, सारी गांव निपट चले हौसे गहना पहनबे न गाना त के पहन ली है गहना। चीनारी रंडी रौरा देख घरुआ दे मारी दे चीनो यही ना घरुआ। हां घरुआ ये तो दे। अरे बाप रे आवता आज आवता बुढ़ान था तो ऊपर से हम सब फैसले कर लेतानी आज हम। आवे तो के फैसले कर लेतानी आज हम। रौरे को बुढ़ान ठेबा आज नतिया के बेटा के हम फोन धरावत केने बा मुबारक।
अरे बाप एकदम जीना आराम कर देले बिया फुट लड़की रे बाप रे बाप हेंग लड़े ले किस्मत हमार फुट गल बाप बाप रे बे ही बी के चल गई यही जब फुट लड़ ठो बी के ही चल गई बाबू अरे कहाँ बार सर अरे कमरिया न खोल सो आ गइलो इहे तहार बेरा है आवे के आय आबो आबो तारा देखाइयो नहीं खेत कि हम आइनी है कि नहीं खिए का देखाई देबो आन्हर कहाँ हो गइल बा हां आन्हर हो गइल बानी हम बहिरो हो गइल बानी अब बहिर आन्हर कब हो के आबो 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 खेला बेला सुन का भइल खेला बेला काहे इतना फचर कइले बारू हम आवतनी घाम में से खट के आ तू घरे में गरमा आ जाता रू तारा घामवा में से खटलका से बेसी न हुआ गर्मी बा सुनबा तब तारो गर्मी का पसेना छोड़े लगबो हां पसेना छोड़े लगबो बैठ तो सुनावा तनी अरे बैठम ना तक खा रहे हम तो अपने आवतनी खेत में से गोर दुखाता बैठारी काटे वाले बारू की बैठ कथा कहानी रूप लेके केहू चाटी आय रूपवंती से बियाह कइले बारो बेटा के आय ओकर कपड़ा पहने के डिजाइन देखबो त तार आंख फाट जाई का पहनतिया देखी हो तारा कपड़ा से का दिक्कत बा उ बेटी पतो बा घर में बा तारा कौन तकलीफ बा आय ओ दिन निमन लगल ए बबुआ हमरा सुंदर कन्या चाही रुपया चाही वो दिन ठीक लगल अब भाव लगता कितना देले बा मुंह झाऊसा ओकर बाप कितना देले बा पैसा कि तू गर्मी देखावत रह हां जितना बा देले नहीं खे ओ से बेसी तो ओकरा के हम गहना गुड़िया क देनी हार चढ़ैनी हां मंगलसूत्र चढ़ैनी काना चढ़ैनी कान में के 7 थान सोना चढ़वैनी आय आ पैसा देले बा कितना देले बा पैसा उ बाप रे बाप ई तो ओइसन कइले बिया घर में नुई बुढ़ांठा इयो करे गीत गावता हमार तो हम ना जिएम अब हम ना जिएम तू देख लीह कहियो जोहर मार खा के मर जाए हम आ रही हल तू ही लोग घर में आनंद लीह नतीउ के बेटा आनंद लीह ओकरे जोरे खैर उल्टा बोलता रे भोसरी मार चप्पल के कपार फाड़ दे मरी बाबूजी मरी छिनड़ी न तो तीने रखे पिघले बिया रे बाप रे बाप मरी मार के चौन खाड़ दे गरमा मत ढेर गरमा तारो उ छिनरी यही गरमातिया आ तू बड़का आइल बड़ा तो खेत में से ओइल होता गरम भइल बारो ढेर गरमा मत आवे तो छावड़ा के तो ओहु रंडो के आ तोहरो के हम एथी करवाओ तनी आवे दो बाप रे बाप नोटिया के बेटा चप्पल उठावता बताओ चल पढ़ा लिखा नहीं है बेटा पतो के मलकिनी भइनी है नोटिया के बेटा चप्पल उठावता हमरा पर बाप रे बाप अब हम ना जिए अब हम ना रहे हमू चल जाम नहीं हमू चल जाए हमू ना रहे रे बाप ई नोटिया के बेटा हमरा के ना रहे गाड़ी देतिया नोटिया के बेटा ना रहे धीरे दादा लिया लाठी लियाओ लाठी नोटिया के बेटा लिया मार के कपार फाड़ दो तो वो गोरिया होती है तेहू गोरिया होता रे मार के कपार फोड़ दे नोटिया के बेटा बाप रे बाप हमार तो जियल मुश्किल हो गल बा घर में अब हम एक क्षण ना रहे आवे दे छावड़ा के आवे दे हम चल जाता नहीं किनारो हो तो तोनिए के 3 गोरा बाप रे बाप हतना दिन हो गए लाज ले कोइयो ना मारे के कहला नोटिया के बेटा अब तो के आते चप्पल उठावा तारे तोरा पतो बसावे के लूर मारे हाय तोरा से बेटी पतो बसी अरे तो गलाते ही बसाओ ओकरा के ओ छिनरी कहते ही बसाओ हम ना बसाए हमरा लइका के देख के शादी बियाह कइल बा कि तोरा के देख के कइले बा रे बुढ़ारी में की जन करता हमारा रे दादा बाबू हे बाबू घरवा बड़ी शांत लागता अरे बबुआ प्रणाम बाबू खुश रह बेटा खुश रह बैठ तब और सब घर के समाचार ठीक बानू बाबू बड़ा घर सुनसान लागता का कोनो बात बा का
अरे बेटा कोनो बात नहीं खे तब बाहर के और सब समाचार कहो। सब ठीक बा बाबू ओजा के समाचार। अरे हरल उरल होबो गाड़ी छकड़ा के एथी में जा जा घरे जा। ठीक बा बाबू हाँ, जा जा। तनी हम। जा नहा धोआ तनी फ्रेश व्रेश होखो तनी में जा। बाबू आ गइलो का? प्रणाम। खुश रह बाबू, खुश रह। का करत रहो इतना रात के छत पर? अरे का कहीं बबुआ, छत पर का छोड़ा जाए तो हम का करता ही नहीं करत। अब का कहीं है बबुआ तारा से, अब घर में जौन होता लीला जा जा देख केने बाड़ी। आ गईली जा चल जा रानी भी चल जाए नतियू के बेटा। तू तो उनके बारे में बताब। बेटा के अला छन भर ना गइल, हाथ खींच के लेके भीतर चल गए। आई बुढ़ानठा नतिया के बेटा कहता आ कि पतो बसावे के लूर नहीं के बसा पतो बसाओ। खटत गार खिया गल हम नहीं सके। आई नतिया के बेटा बाप रे बुझा तो पढ़ा लिखा खिया दिले बिया का तूनी बेटा के हमरा रे बाप। बैठी पहले। अरे का मीटर बारे? बाबू होने अलगे द्वार पर बैठल बड़न, माई होने अलगे रोतिया। हाँ 2 महीना हमरा गईला भइल ना ते लगले घर में कचर करे। का मीटर बा बताओ तो हमरा के जल्दी। अरे तू सब मीटर छोड़ी तो कपड़ा पहले रख पड़ी तो कि हम कुछ लिया तनी खाए। ए रो, अरे का मीटर बारे? ना बाई बताओतिया ना बाबूजी बताओ तरन। आ तेहू बारे की कुछ बोलत नहीं की सा कहत रे कि चुपचाप अस्थिर बैठी। बताओ मीटर का बा? अरे कुछ मीटर होके रोड बैठी पहले। फिर फालतू बोलतिया, सही बोल का मीटर बा? काची मीटर जब देखी काम पहले रही रघु भाई, काम करे खातिर लेके आइल बनी हमरा के। तो घर के 2 आदमी बा, वही में तोरा काम करे में इतना पहाड़ भइल बा। तो होला ना काम। बताओ काम वैसन काम ना तहनी के बाजार लगा के धइले बड़स। माई अलगे रुसतिया, बाबू अलगे कुछ बोलत नहीं कन, सब कहत रह से कुछ नहीं के भइल। आ यहाँ सब कुछ हो गइल बा, हमरा पते नहीं के। आवा तेरी माई तोरा पूछम अपने माई से। ए संतोष भाई, का हो? अरे का समाचार बा? अरे का कहीं समाचार हो? सब ठीक है बा समाचार। कैसे का कहीं हो? अरे खेते में से हमू आवत रहत, संतोष भाई से भेंट कर ली। ना ठीक है। भौजी काहे मुंह फुलौले बड़ी हो? का कहीं हो तू शादी करैलो, लड़की के विषय में कुछ बतैलो ना कि झगड़ाऊ हियो कि का हियो मते शादी करा देलो। अरे तो लड़किया में कोनो ओए बा, लड़की तो कतवा छोहाड़ा लेखन बिया। तारे से कहनी कि हुआ कर इलाहाबाद में तारे बतेले लड़की तो तू लोग तो सुनबे ना करो, खाली पैसा चाहिए तो पैसा देले तो ठीक बा नु सब। अरे अब छोड़ो, जवन तो किस्मत में रहे जवन तो होइए गए। लेकिन एगो बात हम कहे, ओकरा बाप से जरूरी शिकायत करी हो। ठीक बा हम कहेम, लेकिन देखी कोई के बेटी लेखन माने नु तो सब बढ़िया रही। हम सब बात मानता नहीं कहा। कोई के बेटी नु हो तो बेटी लेखा नहीं मानते तो कैसे मान जाता टे? ठीक बा, आज उला को चली लोग ओकरा पर लाठी चलावल जाता। ए तू चुपचाप रहो, हमार के बतियावे दो। लाठी चलावल जाता ओकरा पर, बतियावा तू ही। बेटा के हमरा भाषा के ध देलो। हम का पढ़ल लिखल लड़की बिया। आय दिन भर मोबाइल पर मातारी से तो कभी केहू से बतियावत रहती है। कहाँ बतियावत है कहाँ ना के जानता। अरे बतियावे से का हो जाई काम। ए खातिर इहे सब बात बतियावल जाला घर के। कतना बतियावते बन त तारा बतियावले कौन काम बा? कितना सुंदर छोहाड़ा लेखन पतो तारा का यहां सेट कर गइल बा। बताओ तो बतियावा। सब कुछ ठीक बा, सुंदर बा, बढ़िया बा, अच्छा बा। तब का चाहिए ओही मिला जुला के चली लोग। हमारा कहे के मतलब बा कि घर में तो हमरा ज्यादा परिवार बा ना। एगो लड़का बा, 2 गो हमनी के बानी छ, एगो पतो मिला के 4 गो। लड़का के 2 महीना शादी भइल ओकरा बाद से छल कर पड़ते तो बूढ़ा बूढ़ी बा, एगो पतो बा तो ओकरा तो बढ़िया से हमनी के सेवा संस्कार करे के चाहिए। आ ते में अबुआ का करी रोवा ओकरा बेटी लेखन मानी बढ़िया से ओकर जन एथी बा चीज सामान बा तो लिया के दी। सुनी
रउआ एकरा बाप से जरूरी बात कहम। ठीक बा हम जाए कहे हाँ जन बात कर लेवेला संतोष जी से। अरे वो तो बोलले बारे ससुर जी अच्छा समझी जी ठीक बा। तो बात होते रही लेकिन ये बात हम कही हो कि तनी बेटी के अपना सिखाई समझाई ज्यादा घर में परिवार बाना। ठीक बा हम जाए कह दे। तो ठीक बा चलते ना। ठीक बा जा ठीक बा। ऐसन के घर में बियाह करवाई ह दो गला। ए बुढ़िया मामला ठीक कपार फाड़ दे। हाँ फाड़ दो कपार। बाबू का मैटर बा हो हमरा पता नहीं क्या चला तू कुछ और बोलतिया माँ कुछ और बोलतिया का भइल बा घर में आय का भइल बा ए बबुआ उनके के बोलाओ आ बोला के पूछ कि हमरा में का गलती बा। हम पतो उतरले बानी झगड़ा तकरार करे खातिर बताओ तू ही बोलावा उनके के पूछो उनके से कि का गलती बाटे। दूगो बूढ़ा बूढ़ी के समय से खाना पीना ना मिली तो हमनी के जियल जाई। अब कौ दिन के जिंदगी बा हमनी के आज बानी सब बिहार नहीं खीस तोहरे लोग रहे के बा हमनी के रहे के बा। हमेशा हमरा के नहीं फोन पक के हमरा पर दोषी ठहरावत रहती है। हम गलती बानी तू ही बतावे बबुआ बोलावा अपना सामने अब पूछ हम का कहिए में है बुढ़ाऊ बारन तो हमेशा ओकरा के जब बाजार जाता रन तब समोसा हो छोला हो तो कौन चीज सब लियावत रह देत रहता रह आए पूरा शिकायत कह दिया बेटा से तारा के ना लियावत रही। ए बबुआ बोलावा अपना मेहरारू के बोला के पूछो का दिक्कत बाटे। अब हम का कही तारा से। अच्छा रुक जा कहाँ बड़े रे हेने आओ तो ही का कहत लो हेने आओ जल्दी तो का कहते हैं भाई का कहती है माई का राज माई कहते काम तो सब करते भाई दिन भर काम एकदम झूठ मूठ के लाछन लगावता नहीं हमारे पर इतना काम कर सोना ऐसा शरीर पूरा काला लगी। अब की बार हम एक पले चला रहे हम रोड से चले तू गांधी के हमारा बात पल को लेके सुना फिर हम तू बोल दिया आय तू का बोला ना तू का बोलता हो मार बाबा मार कनी तो मारावी मेरे बात नहीं हमारे के अरे मार बेटा मार ना देखा कैसे बोलतिया देखा कैसे बोलतिया ये तो सामने हम खबरदार कुछ बोल देले उल्टा पुल्टा तो सब तू लोग मन बिगड़ ले बारो लोग बैठ काची बैठो छोला लिया वा जा छोला खिया वा नौतीऊ के बेटा छोला खिया वा भटोरा खिया वा मन बहका वा घर बिगाड़ के धइले बारा तू ही तो सब घर बिगाड़ के ते धइले रे बुढ़ा। हां सब फिर अरे बाप रे बाप देख ले बाबू आज जब बोले कम नतिया के बेटा हमरा के पैसे चप्पल गिरावा तारा लोग के तो मन बिगाड़ल हटे तारा लोग के सब मन चढ़ा के रखले बड़ लोग दोनों जना घरे रह तारा लोग तो घरे ध्यान देवे के चाहिए कि के का करता का बोलता कैसे रहता एको बार फोन कइले लोग हमरा से बतैले लोग कि घर पर का होता। अरे हम फोन चलाइला हम फोन रखे ला बानी सारा दिन भर खेत में हम एक सवेरे से जाके फोन करता दोनों आदमी में से कोई फोन कइला कहलस कि ऐसा घर में मैटर बा कोई कुछ बताओ थैले नहीं के घर नहीं रहते एकरा फोन करे के चाहिए कि हां हम बात करी लइका से सुन लोग आज के बाद ये सब कुछ मैटर सुने के ना मिले के चाहिए। कचर पचर हमेशा घर में ठीक ना लगेला घर के सारा सुख शांति खत्म हो जाला। जा बाबू हमर जा छोड़ा जाए दो जा पिटवा देलू रो फिर बोलबे फालतू आम तो फिर मारन जान लीजिए शांति से रह